न्यंमि पासापिं, छिकपिन्त मनोरञ्जन, ज्ञान गुण व थःगु मांभाषा प्रचार प्रसार यायेगु झ्वलय् थीथी बाखं ब्वनाः न्यंका वयाच्वनागु छिकपिन्सं स्यूगु हे जुल। फतनिं फक्व थीथी सवाः वयेमा धकाः इलय् ब्यलय् बाखं बाहेक मेमेगु विषयवस्तु नं च्वस्वः न्यंका वयाच्वनागु हे जुल। थ्व हे झ्वलय् संसारय् नांजाःम्ह दार्शनिक सुकरातया बारे प्यंगू शिक्षाया खँ ब्वनाः न्यंके त्यना। थ्व च्वसु नेपाल सम्बत 1118 सालय् विमल ताम्राकारया सम्पादनय् पिहां वयाच्वंगु यः मारी नांगु पत्रिकां ल्ह्यया हयागु खः। थ्व च्वसुया च्वमिया नां एफ.एल. ब्रायनी खः। सुकरात ग्रीस देशया नामुत दार्शनिक खः। वया जन्म ईसापूर्व 469 सालय् जुल। ल्याय्म्हया इलय् वं संगीत व जिम्नास्टिक सय्कल, अले व्याकरण नं ब्वन। गबलें लकां म्हन्यासे जुइम्ह, न्ह्याबलें भ्वाथः कोट फिनाः गबलें म्वःल्हुइ मखुम्ह। वया सम्पन्न परिवारया म्ह्याय् मचा नापं ब्याहा जुल। इमिपाखें स्वम्ह काय्‌पिं नं दु। नामुतम्ह दार्शनिक जूसां वं छगू हे सफू च्वया मथ्वः। वं थःगु गुलि नं चाहिँ नि खँ दु, ज्ञान विज्ञान छलफलया दक्व वया निम्ह शिष्यतय्त कनाः वय्कलं अन हे संरक्षण याना थकल। न्ह्यागु खँय् नं शंका यायेगु बानी, शंका हे वाला स्वयेगु वय्कःया बानी खः। वया चाहिँ नि शंकायात तर्क यानाः मनूतय्त प्रभावित प्रयोग यायेगु वय्कःया चाहिँ नि खुबी दु। लँय् वं मनूत मुंकाः तर्क याना जुइ, बहस याना जुइ। वया पक्षय् यक्व मनूत दु। वया खँ न्यनाः सरकारी पक्षया मनूतय् कपाः नं स्याः। सरकारी मनूतय्सं वयात ल्याय्म्हतय्गु विचार स्यंकूगु व ईश्वरया विरुद्धय् प्रचार याःगु आरोपय् मुद्दा चले यानाः बिख त्वंकाः स्यायेगु निर्णय यात। थ्व मृत्युदण्डया निर्णय न्यनाः वया पासापिन्सं सरकारी कर्मचारीत घुस नकाः वयात देशं पिने बिस्के छ्वयेगु निर्णय यात। थ्व खँयात सुकरातं स्वीकार मयाः, बरु सरकारया निर्णययात स्वीकार यानाः सरकारं ब्यूगु बिख ख्वल्चाय् तयाः थःम्हं त्वनाः सिनावन। न्यनादिसँ। सुकरात गुरगाउँ जिल्लाया छगू गामय् चाःहिलाच्वंगु इलय् छत्वः मनूत नापलात। फुक्कसित अभिवादन याये धुंकाः वं इमिके न्यन, "छिकपिं सुथय्?" इमिसं लिसः बिल, "जिपिं जमिनदारत खः।" सुकरातं चाकःछि मिखा चाय्कल। स्वस्वःथाय् धू व फोहर बाहेक वं मेगु अन छुं हे मखं। सिँचाइया बांलाःगु प्रबन्ध मदुगुलिं अन दँय्‌दसं बाली स्यनीगु छुं आश्चर्यया खँ मखय् धुंकल। सुकरातं न्हापा लिपा थें न्ह्यसः लिसः यायेगु न्याना हल। सुकरातं न्ह्यसः यात, "जमिनदार जमिनं लवः काइपिन्त धाइगु थें मखु ला?" मनूतय्सं लिसः बिल, "हजुर, जमिनं लवः काइपिन्त हे जमिनदार धाइगु खः।" सुकरातं धाल, "अय्सा छिकपिन्के ध्यबा ला यक्व हे दु जुइमाः।" मनूतय्सं धाल, "अहँ, जिमिके ध्यबा मदु।" इपिं पारापारा हाला हल, "गज्याःगु मूर्खगु न्ह्यसः न्यंगु थ्व मनुखं।" तर उबलय् तक इमिसं महात्मा सुकरातयात म्हसीके मफुनिगु जुयाच्वन। सुकरातं धाल, "अय्सा छिकपिन्सं नकतिनि थःत जमिनदार धकाः परिचय ब्यूगु पाय्छि मजुल जुइमाः सायद।" मनूतय्सं उबलय् तक चाहिँ वयात सुकरात धकाः मस्यूनि, थुबलय् सुकरात धकाः स्यूलिं इमिसं झसंक वंकाः धाल, "ओहो, महात्मा सुकरात, जिमित क्षमा यानादिसँ। जिमिसं जमिनदारया रूपय् थःपिनिगु परिचय बियाः द्वंके धुन, जिमित क्षमा यानादिसँ।" सुकरातयात म्हसीके धुंकाः इपिं महात्माया न्ह्यसःया लिसः बीत तसकं सतर्कपूर्वक होशियार जुल। सुकरातं हानं धाल, "जमिनदार मखुसा छिकपिं सु ले?" मनूतय्सं धाल, "जिपिं खालि मनू हे जक खः महाशय।" सुकरातं धाल, "अवश्य नं छिकपिं मनू हे खः, मनू हे जुइमाः, तर मनू धइपिं ला पशुत स्वयाः नं च्वय् लाःपिं मखु ला?" मनूतय्सं धाल, "व खँय् छुं विवाद मदु महाशय।" तर उबलय् छम्ह सफा सुग्घरम्ह खिचय् मचालिसे म्हिताच्वंम्ह छम्ह फोहरीम्ह मचा सुकरातं खन। सुकरातं अले धाल, "हुँ, मचा ला तसकं फोहरी खने दु नि।" मनूतय्सं धाल, "खः महात्मा, जिमि मस्तय्सं बांलाक म्वःल्हुइ हे खनी मखु। मांपिनि गोबरया सफा दय्केमाः, कंचु ल्हू वनेमाः व नसा ज्वरय् यायेगु लिसें छेँया मेमेगु नं यक्व ज्या यायेमाः। उकिं मस्तय्त म्वःल्हुइकेगु ज्या याये फइ हे मखु नि, गनं याये फइ?" सुकरातं धाल, "तर हुँ, खिचय् मचा ला तसकं सुचुपिचु नि, कि सुचुपिचु मजू?" मनूतय्सं धाल, "सुचुपिचु जू महात्मा। मांम्ह खिचा न्हिं न्हिं या चाहिँ नि ग्वकः ग्वकः मछि वयात चाहिँ नि फयाः सफा याना जुइगु, अले गनं सफा मजुइ?" सुकरातं धाल, "तर छिकपिन्सं नकतिनि मनूत पशु स्वयाः न्ह्याबलें च्वय् लाइ धयादीगु मखु ला? तर छम्ह फोहरम्ह मचा छम्ह सुचुपिचुम्ह खिचा स्वयाः च्वय् गथे लाइ ले सा?" मनूतय्सं धाल, "जिमित क्षमा यानादिसँ महाशय, जिमिसं अझ हे द्वंके धुन। कम से कम सफाइया हिसाबं जक जूसां जिपिं पशु स्वयाः च्वय् मलाः महात्मा।" सुकरातं धाल, "का म्वाःल, आः मेगु हे खँ ल्हाये। मनूतय्सं आखः ब्वने सइ, तर पशुतय्सं च्वयेगु ब्वनेगु छुं याये सइ मखु।" मनूतय्सं हथाय् चायाः धाल, "जरुर हे आम खँ खः महाशय। मनूतय्सं यक्व आखः ब्वनी, इमिके सफू नं यक्व हे दइ।" सुकरातं धाल, "छिं आखः सः ला?" छम्हय्सिनं धाल, "मसः महात्मा।" सुकरातं मेम्हय्सिके न्यन, "छि ले?" मेम्हय्सिनं लिसः बिल, "जि नं आखः मसः महाशय।" सुकरातं हानं मेम्हय्सिके न्यन, "अले छिं सः ला ले?" मेम्हय्‌सिनं थुकथं लिसः बिल, "जि नं इपिं थें च्वय् ब्वने मसःम्ह लात महात्मा।" सुकरातं धाल, "तर छिकपिन्सं थःत मनू धयादीगु मखु ला?" मनूतय्‌सं धाल, "क्षमा यानादिसँ महात्मा, जिपिं अझ नं छुं हे मस्यूपिं पशुत हे तिनि।" सुकरातं धाल, "साँनं ला थः मस्तय्‌त सुचुपिचु याना तइ, तर छिकपिन्सं थः मस्तय्‌त सुचुपिचु यायेगु छुं याना मदी, अले छिपिं गथे यानाः पशु जुइ?" मनूतय्‌सं धाल, "गु छु धायेगु जिमिसं, जिमिसं छु यायेगु?" सुकरातं धाल, "छिकपिन्सं थःत धात्थें मनू धाय्‌केगु हे जुल धाःसा दकलय् न्हापां थः मस्त व गांयात सुचुपिचु यानादिसँ। थः च्वनीगु गां सुचुपिचु यानातयेत थःगु जःखः च्वंगु दक्व फोहोरत मुंकाः गामं पिने 6गू फिटया गाः हुयाः ल्हाका छ्वयेगु यानादिसँ। अथे हे थः मस्तय्‌त नं न्हियान्हिथं म्वःल्हुइकादिसँ।" मनूतय्‌सं धाल, "ज्यू, जिमिसं अथे हे याये, जिमिगु थ्व बचं जुल।" सुकरात इपिं नाप खँ ल्हानाच्वन, खँ जुयाच्वन, तर इमिसं नकतिनि सय्‌कागु पाठ नं ल्वःमंका तुं वन। उबलय् इमिगु मिखा गोबरया छकू कुचा थः च्वनीगु प्वालय् लुया यंकाच्वंम्ह छम्ह खिग्वारा कीलय् लाः वन। छुं बिचाः मयासें छम्ह मनू हिस्याः थें यानाः न्हिलाः ततःसलं हाला हल, "व खिग्वारा कीत स्वयादिसँ सा महात्मा, गुलि घच्चायापुम्ह की व। भगवानं हे अज्याःपिं घच्चापुसे च्वंपिं प्राणीतय्‌त सृष्टि यानातइगु हे छाय् जुइ?" सुकरातं धाल, "भगवान धइम्ह नं धात्थें न्ह्याइपुसे च्वंम्ह खः। थ्व खिग्वारा की गोबर हे म्वाइ, उकियात सातु सलाः थःगु खिउँगु प्वालय् दुत यंकी। न अन गाक्क जः दइ, न गाक्क फय् दइ।" मनूतय्‌सं धाल, "धात्थें छिं धयादीगु खँ खः गा महात्मा, घच्चापुसे च्वंपिं प्राणी।" सुकरातं हानं धाल, "छिकपिनि जहान व म्ह्याय्‌पिन्सं सपा दय्‌कूगु ला थें? अथे सपा दय्‌कीबलय् थः मस्तय्‌त नं नापं ब्वना यंकू ला कि मयंकू? अले नापं वंपिं मस्तय्‌सं गोबरय् म्हितेगु याः ला कि मयाः?" मनूतय्‌सं धाल, "सपा ला जिमित मदय्‌कं मगाः नि महाशय। व जिमित दुरु दाय्‌केत नं माः, बजां त्वनेत नं माः।" सुकरातं धाल, "जिगु न्ह्यसः थ्व मखु, गोबरया आवश्यकता बारे निं न्हापां खँ ल्हाये। आः जिगु न्ह्यसः निं थुकथं दु कि छिकपिनि जहान व मस्तय्‌सं गोबरय् सँ ला कि मसँ?" मनूतय्‌सं ग्याग्यां लिसः बिल, "सँ महात्मा, सँ।" सुकरातं धाल, "छिकपिनि चां दनातःगु थःगु छेँय् झ्याः दु ला कि मदु ले?" मनूतय्‌सं धाल, "जिपिं खुँत खनाः ग्याः महाशय।" सुकरातं धाल, "जिं व खँ न्यनागु मखु, छिकपिनि फुक्कसिया छेँय् झ्याः दत धायेवं छिकपिन्त छुं फरक जुइ मखु, खुँतय् ल्याः नं अप्वइ मखु। थुकी विषयलय् अले खुँतय् ल्याः छाय् अप्वइ धइगु खँ छिकपिन्त लिपा सल्लाह ब्याके। तर जिं आःयात थुलि हे जक न्यनागु खः कि छिकपिनि थःथःगु छेँय् झ्याः दु ला कि मदु?" मनूतय्‌सं धाल, "मदु महाशय।" सुकरातं धाल, "अय्‌सा छिकपिनि छेँ न्ह्याबलें खिउँसे च्वनाच्वनी जुइ नि?" मनूतय्‌सं धाल, "खः महात्मा।" सुकरातं हानं खँ तन, "छिकपिन्सं गोबरया ज्या यानादी, अले जः व फय् मदुगु छेँय् च्वनादी, अथे जुसेंलि छिकपिं व व खिग्वारा कीया दथुइ छु पात ले सा?" मनूतय्‌सं लिसः बिल, "जिमिसं स्वयेबलय् जिपिं व व कीया दथुइ पाःगु छुं हे मदु थें च्वं महाशय।" सुकरातं धाल, "अथे जुसेंलि मनू धाय्‌के यःपिं छिकपिन्सं थः जःखः अले थः मस्तय्‌त सुचुपिचु यायेगु नापं सपा दय्‌केगु त्वःते माल का। थःथःगु छेँय् झ्याः नं तये माल।" मनूतय्‌सं धाल, "ज्यू महाशय, जिमिसं छिं धयादीगु खँयात ज्याय् छ्यले।" खँ ल्हानाच्वंपिन्सं इमिसं छम्ह खिचा खन। स्वम्ह भाले व स्वम्ह प्वथिना, खुम्ह मस्तय् मां व खिचा थः मस्तय्‌त फेतु पियाः सुचुपिचु यानाच्वंगु दु। इपिं फुक्कसित दुरुं त्वंकाच्वंगु दु। सुकरात नाप वयाच्वंपिं मनूत मध्ये छम्हय्‌सियां व खिचातय्‌त ख्याना छ्वयेत तातुनाः कथिं कय्‌का छ्वत। सुकरातं धाल, "कृपया अथे यानादी मते। बिचाः यानादिसँ, व खिचा गुलि खँय् मनूत सुयां नं न्ह्यःने लाः।" सुकरातया खँ न्यनाः नापं वनाच्वंपिं मनूतय् छुं भतिचा तं ला पिहां वःगु खः। अथे नं महात्मया न्ह्यःने इमिसं छुं धाये मछाः। इपिं खँ ल्हाना वनाच्वंच्वं इपिं गांया प्राथमिक स्कुल न्ह्यःने थ्यन। अन 30म्ह मिजंमस्त आखः ब्वनाच्वंगु दु, तर मिसा मस्त धाःसा छम्ह हे खने मदु। व दृश्य खनाः सुकरात अजू चाल। सुकरातं इमिके न्यन, "छाय् थ्व गामय् मिसा मस्त धइपिं हे मदु ला कि छु?" मनूतय्‌सं धाल, "थन गामय् मिजंमस्त गुलि दु, मिसा मस्त नं उलि हे दु।" सुकरातं धाल, "अथे खःसा स्कुलय् 30म्ह मिसा मस्त छाय् खने मन्त ले सा?" मनूत न्हिलाः धाल, "खः, आखः ब्वनाच्वंपिनि हुलय् मिसा मस्त मदु, छाय्‌धाःसा आखः ब्वनेगु धइगु ज्या मिजंमस्तय्‌गु ज्या खः, मिसा मस्तय्‌गु मखु।" सुकरातं धाल, "उकिं मतलब छिकपिन्सं थःपिनि काय् म्ह्याय्‌पिन्त उतिं व्यवहार, समान व्यवहार मयाःगु मखु ला अय्‌सा?" मनूतय्‌सं धाल, "जरुर हे खः महात्मा, थन म्ह्याय् सुइत यः धकाः ज्या वइपिं आखिर काय् मस्त हे ला खः नि।" सुकरातं धाल, "तर काय् व म्ह्याय् निम्हय्‌सित नं व हे मांबौनं बुइकीगु मखु ला?" मनूतय्‌सं धाल, "अवश्य नं खः महाशय।" सुकरातं धाल, "छिकपिनि म्ह्याय्‌पिं कन्हय् छिकपिनि छय् मस्तय् मां जुइतिनि जुइ नि, मखु ला?" मनूतय्‌सं धाल, "अवश्य नं जुइतिनि महात्मा।" सुकरातं धाल, "छिकपिनि मांपिं नं ला गुगुं इलय् मस्त हे खइ नि।" मनूतय्‌सं धाल, "ज्यू, अथे हे खः।" सुकरातं धाल, "छेँया जिम्मेवारी मिस्तय् ब्वहलय् लानाच्वनी थें मखु ला न्ह्याबलें?" मनूतय्‌सं धाल, "खः महात्मा।" सुकरातं हानं धाल, मिस्त गुलि समझदार व सःस्यूपिं जुइ, छेँ उलि हे बांलाइ। मिस्त भिंपिं लात कि इमिसं छेँयात स्वर्ग याइ, थः भाःत मचाखाचा फुक्कसित आराम व सुख सन्तोष बी। मनूतय्सं धाल, आम खँ ला धात्थें मनासिबु खः महाशय। सुकरातं धाल, अथे खःसा छिकपिन्सं काय्‌पिनिगु स्वयाः म्ह्याय्‌पिनिगु यक्व च्यूताः कायेमाःगु खः नि। थःगु छेँयात बांलाकेत, अले थः भाःत व मस्तय्‌गु बिचाः यायेगु झ्वलय् इमिसं म्हितीगु महत्त्वपूर्ण भूमिकायात छिकपिन्सं बांलाक बिचाः यायेमाःगु मखु ला? मनूतय्सं धाल, खः महात्मा, जिपिं गलत व छि सही जूगु खँ जिमिसं स्वीकार याना। सुकरातं हानं धाल, अथे खःसा नकतिनि छिकपिन्सं ख्यानाच्वंम्ह खिचा छिकपिं स्वयाः नं तसकं बुद्धिमान लात नि। छाय्धाःसा वं थः मस्तय्त असमान व्यवहार मयाः, मिसा मचा व मिजं मचायात निखलःसित नं उथे हे व्यवहार याः। मनूतय्सं धाल, ग्व, छु धायेगु महात्मा, जिमिगु बिचाः व जीवन पद्धति तसकं मखुगु लँय् लानाच्वंगु जुयाच्वन। सुकरातं हानं गम्भीर जुयाः धाल, अथे खःसा आः झीसं चिचाहाकःगु खँ ल्हाये। छिकपिं धात्थें थःत मनू धाय्के यःगु खःसा स्वंगू मखु, प्यंगू ज्या यानादिसँ। व प्यंगू ज्या मध्ये छगू, गांपिनि गाः वयाः फोहर फुक्क उकी ल्वाकः छ्यानाः ल्हाकादिसँ। थः मस्तय्त नं यचुपिचु यानाः तयादिसँ। निगू चाहिँ नि सपा दय्केगु ज्या त्वःतादिसँ। अले स्वंगू छेँय् झ्याः छुनादिसँ। दकलय् लिपांगु प्यंगू, थः म्ह्याय्‌पिन्त नं काय्‌पिन्त थें आखः ब्वंकादिसँ। दक्व मनूतय्सं धाल, हस् महात्मा, जिमिसं आम प्यंगू ज्या याये सिमधःतले थःत मनूया झ्वलय् तये हे मल्वः थें च्वनावल। सुकरातं दनाः धाल, अय्सा आः जि वना छ्वये, लिपा वये। जि थ्व गामय् चाःहिले दयाः तसकं लय्ताल। जि थः याकःचा जुइबलय् थन हे वयाः लिपा छिकपिं नाप खँ ल्हाः वये ज्यू ला? मनूतय्सं धाल, छाय् मज्यू महात्मा, तर जिमिसं विश्वास याये, छि लिपा झाइबलय् छिं थन मनूत जक नापलानादी, पशुत नापलाइ मखु। सुकरातं धाल, झिपतिं प्यपुंकाः, जिं नं अथे हे विश्वास याना, कासा थौं बिदा जुइ। मनूत सकसिनं झिपतिं प्यपुंकाः, बिदा महात्मा, लिपा नापलाये धकाः धाल। थ्व च्वसु थन हे क्वचाय्कातःगु जुल।